को के भतार मौगा बाउस छिनार बाउस घरे में बाउस हमार बता नौकरी करला जॉब 76 कहीं के अब हम जाला चिमनी पर भोरे भोरे ओकरा के कुछ ना बना के दे पर नाक बजे 8 बजे हम जागे नहीं बताव आवत ढेर दिन पर भतार के नु आए बढ़िया से सोबिन के पकौड़ी बनाए केहू बना के खइला होई सब कोई छाता पर लपर जीभ निकाल के लजल जात होई सब अजी बना के खइले ओख पूजा घोर पला के लेखा आए केहू पकौड़ी बना के खइले हो पूरा सोबिन निकाले दो हो पहले हां 8 बजे राते से भे के रखले बानी आज भतार के घर में गरम एक प्लेट जे सरिया के देहनी तुरंते भातरा कच कच आंख मारी हमारा प्यार हो जाई हो तुरंते डालो गोले गोले सोबिन के पकौड़ी केहू खइले होई का मानी नहीं की सकत कि केहू खइले होई हमारा नहीं आदमी बात बना देता वो अपना भतार खाती वो क्षेत्र दूसरा से फंसा रहता दूसरा में हारी इतना करती स ना केहू ना हम कहते हैं खाली हमारा नियन में हाल बात कि का करते सोयाबीनिया के देने पकौड़ी बनाते हैं अरे अच्छा सुंदर सब्जी बना के पकौड़ी अरे भतर काटो सवत हो रान हो छिना रहे बाबा कटहल तोर माई के ढोकी में तेल लगाओ बाप रे बाप एक बात कनी 50 गो गाड़ी दे देलु हमरा के हम गाड़ी छोड़ देल बनी अब तो पूजा कर होकर बात देखा के हमार काहे का तू भगा न अब हम भतार खाते बनाते हैं आई सोयाबीन के पकौड़ी बनातली तब का बना देती पनीर के पकौड़ा बना देती इतना दिन के बाद पनीर रेस्टोरेंट में खा हां बामला रेस्टोरेंट में ए जाए हम हाथ के खाई छिनार पतो से ए छी हतरो बताओ घोड़ा के रात भर गे सुन के सुता तो होई हन अब आवा तो उनका बड़े से खिया पिया के ये सर कहते कि पनीर पकौड़ा बना दे आलू के पकौड़ा बना दे मैं सोबिन के बनाऊंगा उठा के चपला मुंह में रेल दे जा अब रेला ना सतिया के पागल तेल झिर जाने मर हमार मन हमारा अधिकार है जन्म के अधिकार धर्म प्रेच देश है धर्म निरपेक्ष हम भतार हम कहले बा तू जौन मन तौन कर रानी केहू ना बोल मोबाइल मिल गइल बा देखा तू कोची के पकौड़ा बनता चालू कर देलु कहानी अपन का चालू कर देल बाड़ू के कर तुम अपने लिए पसंद है अपना दुकान पर से महंगा पर से भाग के मुड़िया ओकरा के चुम्मा देला हई चुम्मा तब दे देल बा हमरा के हो चुम्मा दे चाहे कुछ दे हमरा उसे का मतलब है वो नती इतना दिन के बाद आ तुमने बता दूं कि तार मेरा कौन करतूत करती है जा बताओ जा छियोतरी जाई ना रुक तोर माई के रुक डाल लेबे दे बालिका चल देबू कहां बिलाई मौसी मामू आवा देखा दूध वाला नहीं के बना तब का ओ ना आजू लेट हो गइल हमरा आवे में आय दूध दुहा के धइल होई के बा का हो भौजी प्रणाम खुश रही देवर जी आ गइल बनी का हां ऐसा आ जावे आओ बैठो अरे बैठे नहीं की आइल जी तनी दूध लेवे आइल बनी आ त दूध लेके चल जाई ह तार मम्मी कहां बाली घर है बा सब घर है बा हां तो तनी दूध हवा ले लेती अब बड़ा ढेर दिन पे आइल बनी घरारू बना दे हने पकौड़ा चोचला रावतल है करा संग चुप रे माई दूध के लिए हाय कनी ना मिली आज हमर गाय पिया गइली ओ टेंशन में ना पहुंचे चले खोला करानी पिया गई तो फिर देख दूध के फिर देख इनके दे दे दू हाली दूध हवे नहीं के देवे के तो रोज हमरा आइला से का फायदा कहियो कुछ और कहानी तोर बमकरी देख दिन त बमक के लहर जे रे न भेजी साझे के जौन दूधवा बैठौले दे दे अब आई बारी त यही त दे दी चाची दूधवा दे दी भेज तनी भतार के दवाई चलता दे तनी रुक जा बताओ हो हम भतार जब सोबिन के खाई पकौड़ी ओकर दोनों हाथ गोल मटोल हो एकदम पूरा तेज ताके चिमनिया पर से देखिए ना हम करे जा हमरा के बताओ घर में तब इतना स्पीड में अगर काम करेला एक सब कोई पेरा के तेल निकाल के तब मछली खा ली सन तब मुगरा खा ली सन हम डायरेक्टली खिया होता है आरबीसी के कमी ना होने देंगे अपने भतार के शरीर में कुछ नहीं खून के कमी तक नहीं होगा ओहो इकल गेलु का बहरी डबा के दे हो सोबी आहा तेल थिराइल बा छिनार लेखा घर में गरम बाटे बातार के लेके जाई ए छिनारो ताकत का और नजर लगा तो धक ढोके में खजरवा खा दे एक पसेरी खजरवा बमल बड़ा ये घर चिकन आई जातड़ू मरद ढेर मानन करता बहुत ज्यादा मानेनी और वैसे त दूध उठौना कइले बानी अब का करबो एगो हमार मेहरारू बिया
हमके कहियो दूध उठावना साला घर ही के भैंस गरू ही के भैंस गरू छिहत्तरो हो ए छिना का हो रहा रो हवा कुला दूध दूध ना हम फटा के रख लेल बलू होते अच्छी मनिया पसे एलर्जी बढ़ाए खातिर सोबिन के पकौड़ा बनैनी आ दूध के गुला बड़ी बनौले बनी राती के खियाईती भोर में बिना हाथ के बोली तारा से आए जोरारी छिनारी तोर मारदा के फसौले बारे तू ही फसा दूध के लिया दूध के रानी एकर माई के दूध नहीं खे हमार दूध ले तहार दूध लेके जाए पता काटू ना मिली 56 प्रकार के बना रही भवना पर नंबर 1 कर रहे 51 को भोजारा बना के वो सारी घर में रख दल बनी लाइने से काजू के किमसी के पिस्ता बादाम के मिल्क शेक व्हाइट शेक लील शेक नीला शेक कवन शेक बाकी रह गई दिल तोड़ला हमारा गम नहीं के सोबिन अपने भर बनैनी तोहरा खाए के मुंह में दम नहीं के रोजे दिल टूटेला ना मिली का करे उ लबरी आ गइलिया जाया बढ़िया पड़ेला ताया हम देबा चाहते लेकिन देम ना ई कह के अपन खातिर बनौले बनी बनैले अपना खातिर तोरा खातिर बनैले दिन दहाड़े हो जाए तुम खाना में जब के बाकी ना दे हो आ तला ढेजू कर उसै मार जा ए गुलट जा ई राख लेला का रख लेनी रे जे बैठ के का होत रहे बैठ के समाचार बतिया उतरनी है अबे तारा दिन पे आइल बनी सोई डोरा की न दिल के सियप सारा दूसर मेहरा रो यहाँ से टेंशन हो जाए यार यहाँ से तो खैया से नाई खा घपेला तो रहली करत रहे के बा ना मिल कैसे दे देही अच्छा कि तू फसला कह देलू ह कि जाकर हम तारा बोले बतिया बता और चुच लड़ावा चुच का होत रहे तू सब सदा दिल जानी तू कहता ओकरा के उठाव ना करी ई अरे रानी मुआ अरे ओ रे तू देख के बर्दाश्त कर लेलू ह तू छिया तो अरे पटा घर से कहले बिया रे ये नती अरे। के पकौड़ा से पकड़ ना ए सारवा ना आई ना बाकी परब त्योहार वाला ये माता रानी जान तो हम अपना के कमरा के खाए गम में खाएंगे लेंगे लाल का परी इसको खाएंगे याद करके यहाँ बैठ के फूल परी खाची ना रो मार लाई का खाती बना तो चिल्ला के काम में तो खाई दूंगा खुद छुसा बनाए क्यों बना के खइला होई सब कोई छाता पतर लपर जीभ निकाल के लजल जात होई सब अजी बना के खइले ओख भुजा